बोल विष्णु भगवान की। देवसिंह जी ना, रूपसिंह जी महाराज केवे। अरे। के भाई राजा बलि ने छळण वास्ते एक बार भगवान देवताओं रे वास्ते इंद्र भगवान री सभा खोवण वास्ते, इंद्रलोक खोवण वास्ते राजा बलि ने 99 यज्ञ किया। अरे। तो अबे 100वें यज्ञ री स्थापना करी, देवताओं में गड़बड़ी मच गई। अरे। के राजा बलि रो 100वां यज्ञ संपूर्ण हो जाई, तो अपणो इंद्रासन रो अधिकार है जको इंद्र पद खो लेई। अरे। आप कठे रह्या? अरे। देवताओं जान भगवान विष्णु ने विनती करी के हे भगवान, इंद्र भगवान म्हारो और राजा बलि म्हारो इंद्र राज खो रियो है, इण वास्ते हमें आपने मदद करनी पड़ी। अरे। भगवान केवे कि आप थोड़ा दिन धीरज राखो और भादवे री चांदनी बीज रे दिन मैं कश्यप जी रे घरे अवतार लेऊंला और थोड़ा दिनों में थारो काम पार कर दूं। अरे। भादवे री बीज रे दिन भगवान बावन रो अवतार हुयो। आप भादवे री बीज गिणो, भादवे री उण दिन बावन भगवान रो अवतार हुयो। बावन भगवान 29 इंची रा 52 आंगळ वे है, तो 52 आंगळ रो शरीर धारण कर परो, हाथ में खुपर ले परो, अने राजा तख्त माथे बैठो है, जठे जान भगवान ब्राह्मण रो रूप धारण करियो अने मांग करी। अरे। राजा बलि विचार करियो कोई ब्राह्मण देवता है, तो पहली राजा मर्यादा राखतो, बामण आवतो तो राजा तख्त माथे उठ, बामण ने नमस्कार कर अने पाछो गादी माथे बैठ। अरे। इतनी धर्म री मर्यादा राखती। रक्षा, छत्री रक्षा करे, उणरो नाम छत्री है। तो ब्राह्मण ने नमस्कार कर पाछा जान बैठा। राजा बलि केवे, आओ विप्र या कैसे आणा, अर काम काज सो मोई बताणा, अर हाजर है सब माल खजाना, अर मन में शंका नहीं लावणा। ब्रह्मदेव, आप निशंक होने बताओ, किकर पधारिया हो? अरे। बावन भगवान केवे के भाई, म्हारे तो तीन पांवडा जमड़ी चाहिए। तीन चरण भूमि दे राजा, अब तू दुनिया में है सिर ताजा, इणसूं मेरा सुधरे काजा, अब तेरा तीन लोक में जस गावणा। हे राजन, मैं थारी शोभा हुणने आया हूँ के भाई राजा बलि कन जान दान मांगूं, मने तीन पांवडा जमी दे दे। अरे। राजा बलि विचार करियो के भाई टाबर है, देखो हम टाबर बुद्धि करिए, म्हारे कने आई अने तीन पांवडा जमी मांगी। अरे। केवे ब्रह्मदेव भले मांग लो। भगवान केवे के अपणे कई करना है, म्हारे तो तीन पांवडा झूंपड़की बण जाए, झूंपड़की मोहन में होणा, कोई जजमान रो आसरो है, पेट भराई तो जजमान रो आधार माथे जाए, झूंपड़की में बैठ जाए। अरे। गोधन गजधन बाघ धन अवर रतन धन खाण, अब जे आवे संतोष धन, धन सब धन लूट समान। राजन, म्हारे तो तीन पांवडों में संतोष हूँ, अपणे तो घणी भाई। अरे। उणी टाइम में राजा बलि रा गुरु अत्रि ऋषि हा, वो अंतर ध्यान लगायो, देखियो भगवान विष्णु है और देवताओं री मदद करने वास्ते आयो, ने राजा बलि ने हराई ने राज छीन ली। अरे। अत्रि ऋषि कह्यो के वो टाबर मत जोण दे तू। अरे। परमात्मा है त्रिलोकी रो नाथ, थारो राज छीनने वास्ते आयो ने हमें ना दे दे। के महाराज आप उपदेश दिया, उण दिन कह्या के भाई किने हुंकारो दियो, पछे ना नी देवणी, नरक भोगणो पड़ेगा। मैं ना नी दूं, तो पूरी वे। अरे। माडे हुंकारो भरियो, जिणी टाइम में भगवान केवे के भाई धणी लुगाई दोई मंजूर हो, तो हाँ दे दो, अने सकलप लाओ। झारी लान सकलप घालो। बावन भगवान राजा बलि झारी लाई और सकलप घाले। उणी टाइम में गुरु महाराज माखी बण परा अन झारी डूंडी प्रवेश। अरे। जळ करे पण आवे बूंद बारे पड़े। अरे। भगवान कह्यो के देणा वे तो मुंडे ना दे दे। इने तो दूजो देण आयो, सकलप घाले, मोटा बिना चाव हो गई। उणी टाइम राजा बलि ने रीस आ गई, एक तिणो ले परो ने झारी डोंडी में गुदो लगायो। अरे। जिणी टाइम भगवान रे अत्रि ऋषि री आंख में लागी, एक आंख ऊपरी, जिणे वे शुक्राचार्य जी बाज्या, अर बूंद आन और मांय पड़ी। अरे। सकलप घाल दियो। जिणी टाइम में भगवान, बावन भगवान रो शरीर बधियो है, एक पगूं पृथ्वी और स्वर्गलोक पूरो ही नाप लियो, दूजे पगूं स्वर्गलोक नाप लियो, अब तीजोड़े पग भगवान अधर करियो बैठा, ले भाई। अरे। तू कहे तीन पांवडा पूरी करना, ढाई हुई। तीजो चरण बता रहे दानी, धरूं कठे हम सुण अभिमानी, राजा ने बलि देई झुकाणी, रे गाड़ियों गर्भ झुकावणा। राजा बलि थर थर कांपण ढूको, कहे हमें पूरी कर। अरे। गुरु कहे जकी बात है, अब यूं करता करता गुरु रे हमें झांकियो, आंखों में पाणी पड़ण ढूका, गुरु महाराज देख्यो म्हारो चेलो है। अबे ओ राज भी गयो परो, अन भले ही नरक में जाई। जणो कह्यो भाई, या मूंछां रे पट देन कड़ी नी राख, बिच्छू रो डंक वाजे नी करनी, नीची कर ले, इणमें सार रही। अभिमान करियो थे मन में के भाई मैं एड़ा नालो हूँ, सब जग मैं कर देऊँ, करावण आलो करतार है, थारे कने हर कोनी। थे होंकारो भर लियो, अब 3-2.5 पावड़ा नवखंड पृथ्वी रा भर लिया है, तो हमें थारो शरीर बाकी रियो है, हेठे घाल दे। अरे। भगवान ने देन मोरां में देन पूरी कर दी। बावन भगवान नमस्कार कर, अने भगवान रो डावड़ो चरण पकड़ लियो, अने जीवणो चरण भगवान बलि रे माथे मोरां में दे, प्याल लोक रो राज सौंप दियो। अरे। जण केवे बलसर देव पियाला पूगा, एक पाव पर पूजे। हमें दूजोड़ो पाव हरीको ने दीनो जको सतगुरु मिलिया पूजे। जिका गुरुमुखी है, जकी इण चीज री ध्यान कर सके, अन मनमुखी है, जको के हरीको कने बिचारो कने कईं है। कईं अरे। कोनी है। मारे कने तो चूरमो जीम दिया ने बाबे रे भरोसे तंदूरी कूट लियो। अरे। भजन पछाणिया हाथ कमाया, वचन गुरां रा लीधा। अभिमान वेट ने निरंजन भेटिया तो साधणी विध।